अरे बेटा, सो गया? माँ। गोली ले ली तन्ने? हाँ, ले ली माँ। फिर किमे खाण का ल्याऊँ इब? ना माँ, मेरा ना जी करता। क्यां तै बेटा, जी का के है, भूख तो लाग रही होगी। बस माँ। हाँ? बैठा हो ले, बैठा हो ले, बैठा। माँ। हाँ? मैं ठीक हो जाऊंगा इब? ले, क्यों? ठीक क्यों नहीं होगा मेरा बेटा? हैं? ठीक खातर दवाई दुआण लाग रहे हाँ, दिहाड़े भरण लाग रहे हाँ, ठीक हो जाएगा। तू न्यू ना करया कर बेटा। मेरा ना लगता माँ, मैं ठीक हो जाऊंगा इब। ले, इसी इसी बात क्यों करया करे तू? आ देख, अपना वो करतार परला बगड़ में इसा बीमार होया था, न्यू कहे थे उसका बड्डी बीमारी है, ठीक हो गया, इब खेत कमावे। ठीक होण आली बीमारी हो तो ठीक हो जा माँ, मेरे तो राम ने बीमारी इसी लगा दी जिसका इलाज ही नहीं है दुनिया में। कितनी बड्डी बीमारी हो बेटा, आदमी ने हिम्मत नहीं हारनी चाहिए। अर वा किसे ने कही थी, हिम्मत का राम हिमाती हो है, सब भली करेगा भगवान। आपां ने किसे माड़े कर राखे हैं, ठीक हो जाएगा। मेरी के हिम्मत हो थी माँ, इसे उल्टे लाग गए राम ने, इसे कर दिया मेरी गेल्या। बेटा, तू ये बात ना दोहराया कर, मैं हूं ना, हैं? मेरे होंदे मेरे बेटे का मैं किम्मे कोनी होण दूं, ठीक सै? टेम पर दवाई दूं, टेम पर खाणा पीणा दूं, अर माड़ा मन ना करया कर। करण में कमी ना छोड़ती, तू तो बतेरा करा है। ले। इसी इसी माँ भगवान सब न देवे। बेटा, मैं भी न्यू कहूँ, इसा इसा बेटा सब न देवे, हैं? फिर करां के? इब तू बीमार हो गया, मैं काम ना करूं तो कौन करे? सोचा तो न्यू था भाई बेटा सेवा करे माँ की। फिर कोई बात नहीं, तू ठीक हो जा, फिर मैं बूढ़ी होऊंगी, फिर तू मेरी सेवा करया करेगा, हैं? तू न्यू ना करया कर, अर घणी तो मन में सोचा ना कर, दिल पर ना लिया कर घणी बेटा, हैं? ठीक सै। हाँ, अर न्यू बता, इब खाण ने दलिया बनाऊं कि खिचड़ी बनाऊं कि रोटी बनाऊं? किमे बना ले माँ। न्यू ना कहा कर, मन की बात बता दिया कर, न्यू कहा कर, माँ, या चीज खाऊंगा, मैं भी हौसला में हो जाऊं, भाज के बना के। दलिया बना ले माँ। दलिया? हाँ। ठीक है, मैं दलिया बनाऊं। और लोट जा तू। ठीक है माँ। पता नहीं के गेड़ा, एक दिन खुरपी सी गेड़ी थी, वो कड़े आग ला दी। माँ, इतनी दोपहरी ने के करण लाग रहे हो रे? आ, एक खुरपी सी गेड़ी थी, वा कोन पाई बेटी, मैं ये थोड़ा घास सा खोर दियो मैं। तो माँ, देख तो लियो कितनी धूप है, हैं? धूप है तो वो पहले ही बीमार हो रहे हैं, थारे एक और बीमारी हो जाएगी। कोई नहीं, के? इसने मैं गोली दवाई दियाई और खाण का दियाई बेटी। वो तो ठीक सै माँ, पर खुद का भी तो ध्यान रखो। किमे नी, मेरा किमे नी बिजली पड़दी, तू टेम ते आ गई आज। हाँ माँ, वो आज बच्चा की जल्दी छुट्टी करती थी, कोई काम था, फिर जाते मैं जल्दी आ गई। कोई बात नहीं बेटी, घरां तो मैं उसकी संभाल कर ली हूँ, तेरी तो ड्यूटी है, करनी तो पड़ेगी, वारी हो चाहे सवेरी। माँ, सारा घर आपने ही संभाल राख्या है, पर कम से कम अपनी तबीयत का तो ध्यान रखो। भरी दोपहरी में काम करना कोई अच्छी बात थोड़ी ना है, सांझ ने कर लियो। चलो इब, तामने भी रोटी कोनी खाई होगी, बेरा है मन्ने। बेटी, बस मैं तेरी ये बाट देखूं थी, मन्ने सोचा तू ड्यूटी पर आवगी, फिर कट्ठे खा लेंगे, मन्ने एकली ने भूख कोन लागदी। बेरा था मन्ने, जाते तो मैं तो वो दवाई लेण जाणा था, मैं कहा सांझ ने जाऊंगी, पहला फटाफट घरा चली जाऊं। अरे बेटी, तू बाहर भीतर जावे, देखे आके मन्ने घर का भी करवा, एक आधा गिलास जूस जास का पी लिया कर, तन्ने भी गर्मी सेध जागी, हैं? जुणसी बस में जाओ, उसमें के एसी है, बळे है जमा कसूती। कोई नहीं माँ, बेरा है ना, दवाइयां का खर्चा वो अपना पूरा हो जाएगा ना, फिर उसके बाद जूस ही जूस है। एक बार थारा बेटा ठीक हो जाए। हो जाएगा बेटी, भरोसा है ना? बस हाँ, इस मालक भरोसा है। भरोसा रख। चलो, इब देखियो, सूरज जमा सर पे है। फेर दिए मन्ने वा खुरपी सी टोह के। चलो ना, पहला रोटी खावांगे, फिर बाद में सारा काम करांगे। और दवाई भी ल्याणी है। ले आइए दवाई तो। पापा, जय श्री श्याम। जय श्री श्याम। आ गया? हाँ। अच्छा, के पढ़या स्कूल में? आज किमे कोनी पढ़ाया, आज एक्टिविटी करवाई थी। अच्छा। झूले झुलवाए थे, खिलाए थे। अच्छा, चल ठीक है, खाना खा लिया तने? खा लिया। अच्छा, चल काम कर ले, स्कूल का कुछ काम दिया होगा मैडम ने। ना। पापा, आपां खाटू श्याम कद चालांगे? चालांगे बेटा, मैं ठीक हो जाऊँ एक बार, फिर चालांगे। चालांगे जिद्दे ठीक होगे। चालांगे बेटा। के बात करण लाग रहे हो बाबू बेटा? स्याणी, आ गई तू? और आ गई मैं। ठीक हो आज तम? हाँ, मेरा के ठीक हो था ना, मैं थोड़ा बहुत हूँ। के बात करो, क्यों कोन ठीक होना? और देखियो, ये भी पूरी बॉडी सोडी बणी पड़ी है अपनी, अने इतनी जल्दी मालिक ने के मंजूर है स्याणी। जा बेटा, खेल ले। इब के कहो? मैं कोन ठीक हूँ। क्यों कोन ठीक हो? बस लगा लिया मैंने सब, मैं कोन ठीक हूँ। एक तो ना उल्टी उल्टी बात ना करा करो, ठीक है? ये सारे नेगेटिव सोचते रहो हो। नू कह्या करे, हम जिसा सोचां है ना, उसी बण्या करे। किमे अच्छा सोच लिया करो, भई मैं ठीक हो जाऊंगा, बढ़िया तरीका ते रहूंगा, हैं? फिर तो किमे अच्छा भी हो। के अच्छा सोचूं स्याणी, तू पीसे ना खराब करया कर, अपने दो पीसे जोड़ ले, आगे भी काम बात करण लग रहे हो, पीसे ना खराब करया कर। ठीक कहूँ मैं तन्ने। कोई ठीक ना कहंदे। और मन्ने एक बात बताओ, जे थारी जगह मैं बीमार होंदी, फिर ताम मेरे खातर किमे ना करते? करता तो क्यों ना स्याणी? ना, मन्ने तो लागे है कुछ ना करते ना। ताम भी मन्ने नू कह देते, ठीक तो होनी नी, आपे मर जाएगी। ना, इसी बात ना है, गलत तो फिर मेरे ती क्यों कम समझाओ हो, मेरे ती क्यों गलत करो हो? मन्ने इसा लागे स्याणी भीतर। तो भीतर की क्यों सुनो, ना सुनो। कदे कदे हम जो सोचां हां, जो समझां, वो कोनी होया करे ने। विश्वास रखो भगवान पे और डॉक्टर पे भी। देखो स्याणी, के कर्मां में लिख्या। कर्मां में कुछ कोनी, कल डॉक्टर के जाना है ना? ठीक है, रिपोर्ट आ गई होगी आपकी, वो देख के आवांगे और दवाई भी बदलनी है, ठीक है ना? ठीक है स्याणी, देख ले। और थोड़ा इस कमरे ते बाहर तो निकल्या करो। मेरा जी ना करता बस। फिर यही तो बात है, मेरा जी ना करता। एक कमरे में बैठ के इंसान अपने आप ने नू ही बीमार कर लिया, चाहे वो हो ना। मेरी हिम्मत कोनी रह रही बस हांडण फिरण की। तो ना हांडो फिरो, आंगन में बैठ जाया करो। कबाड़ी आ जा यार ने, तो ये टूटी मशीन रितु है। चौधरी। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। ओ, ठीक सो? हाँ, ठीक सां जी, अपनी सुनाओ। मैं भी ठीक सूं जी। और घरां सारे ठीक थे? घरां तो कौन है, छोरी थी या ब्याह दी, ये मैं एकला ही फिर भी परिवार की तो पूछनी ही पड़े जी। हाँ, परिवार तो ठीक है जी। हाँ। बैठ जाओ ना, खड़े क्यों हो? ना जी, मैं तो खड़ी हूँ। ये जी पुराने जमाने की बात सै, बैठा ना करते, बैठ जाओ। किमे नी जी, बैठ जावांगे, कोई बात नहीं। और रितु कित जा रही है? रितु आड़े थी, और देव धोरै होगी, भीतरां नै बैठी होगी। चौधरण, नू कहा करे, बेटी कौन के राजी है, मजबूरी में आ जा। क्यों जी, राजी क्यां तै कोनी? बेटी ब्याह राखी, मिल के भी आणा पड़े, दुख दर्द भी पूछणा पड़े। इब तो मन्ने को थे पहले रीति रिवाज ही, बाप बड़ गए पहले रीति रिवाजां में। मैं बताओ। हाँ। देव के ज्ञान सै देव? देव तो के बताऊं जी, दवाई चाले है बस, कदे 19-20 का फर्क हो जे, कदे माड़ा हमने न्यू लागे ठीक सै, फिर अगले दिन न्यू लागे जणू डाउन सै। चौधरण, आपने स्यामी दिखे है, या बीमारी ठीक होने की इच्छा ही कोनी। इब नू धीर बंधानी पड़े है, रितु की भी और देव की भी। तो के करूं, हैं? रितु तो आप बेचारी भतेरा स्कूल में बालकां ने पढ़ाण जावे, घर का करावे, उसने भी सामे, बोले बतलावे भी, हैं? थारी छोरी का तो देखो एक कसूर कोनी। मैं तो नू कहूँ, इसी इसी बेटी भगवान सब ने दे। चौधरण, थमने भी के कहूँ, छोरी का कर्म माड़ा है यो। हाँ, बस छोरी का ला ले, म्हारा ला ले, कर्मां की बात सै जी, कर्मां बिना तो कुछ भी कोनी। या बात तो ठीक कहो जी, कर्मां की बात जो है, वो कहा करे ना, बोला कर्मां के लेख और उघाड़ उघाड़ के देख। कर्मां की तो बात सै जी, हमने तो कोई कह दे ना, ओड़े लेके भाज लिया हाँ, अस्पताल एक नी छोड़्या, कोई स्याणियां के झाड़े नी छोड़े। अरे इब तो लोग दो आने मांगां न किसे पै ना, वे भी देण तै नाट गए। चौधरण, मन्ने आप ती एक बार कोनी, 10 बार कह ली, थम दुखी ना पाया करो। नू बता, इब उड़ै घरां है, रितु का तो सब किमी वो, मन्ने कित ले जाणा है? चौधरी, वा बात तो तेरी स्याणी है, पर म्हारा तो इब किमे जुगाड़ भी कोनी रह्या। मन्ने तो न्यू लागे यो ढूंढ भी बिकेगा, लुक्का चुक्का मांग तांग के हमने सारा ही तो ला दिया। कित्ते कोनी बिके, इब यो जमीन का वादा आया था, 1.5 लाख रुपया है, तो यो लेके आया सूं मैं उधर, ले ले। चौधरी, रिश्तेदारियां अपनी न्यू कहा करे हैं, रिश्तेदारी तो आण जाण की हो है, रुपये लेके नहीं बरत्या करते। तो नू बता, हम के दूसरे हाँ, और बेटी दे रखी है मन्ने आड़े। बेटी तो दे राखी है, वा तो तेरी बड्डी बात सै, पर न्यू रुपये कुकर बरत ल्यां तेरे लेकर। कोई बात कोनी, मैं अपने बेटे का लगाऊं सूं। ठीक सै, और रितु कित सै? रितु कहूँ भीतरे है, ले मैं बुला हाँ, ले, इसमें पल्ला सै, और 1.5 लाख रुपया तू संभाल के धर दिए। बाबू, ताम भी बहुत करण लाग रहे हो। न्यू तामने तो बेटे का ब्याह कर दिया, इब के रह गया था? थारे भी बहुत एहसान होण लाग रहे हैं म्हारे पे। बेटा, बाप बेटी का एहसान कोनी होंदा, फर्ज होया करे, और वो पूरा करूँ हूँ मैं। फिर भी बाबू, देख, ब्याह तै पहला भी तन्ने मेरे ती बड़ा करया, पढ़ाया लिखाया, वो खर्चा, और ईब। रितु, तू माड़ा मन ना करे। अरे बेटी, मैं जीऊंगा ना, इतना मैं देंदा ही रहूंगा। जो जमीन सै, वो घर सै, किसका हो? तेरा ही तो है। बाबू, सब मेरा है, मन्ने बेरा है, लेकिन ताम भी तो हो, बुढ़ापा है, ताम खुद खातर भी किमे बचा के राखो, कब तक देओगे मन्ने? बेटी, तू मेरी टेंशन ना लिया कर, बुड्ढे नै के चाहिए, दो रोटी, वो मैं सुथरी खाऊं सूं। बेटी, बड्डे को देखूं थाने, देख्या भी कोनी जा था, बुरा हाल हो रहा है। के करूं बाबू, सारे डॉक्टर ती दिखा दिया, कोई बतावे है ना कि वहाँ चल्या जा, वोड़े फलाना डॉक्टर है, वोड़े भी। और सच बताऊं ना बाबू, देख, मैं खुद टीचर हूँ, लेकिन मैं तो अंधविश्वास ती भी मान लिया। कई पे झाड़ा लगावे है, कई पानी पियावे है, कई पे कुछ होण लाग रहा है, कड़े फेरी लगानी है, सब करके देख लिया। बेटी, बेमाता के लेख कोनी मेट सकदा। बेमाता ने सांस इतनी घाल रखी इसके, के कर सकां आप ही? बेरा नी बाबू, किसकी नजर लागी है। ठीक सै, तू माड़ा मन ना करे, और मैं उनका क्या चौधरण ने भी, थामी बेटे को आगे बिल्कुल माड़ा मन ना करया करो, ठीक सै ना? राजी रहा करो, जिसा वो खा, उन्हें सुथरी ढाल खुआ करो। ठीक सै बाबू, ताम भी आते रहियो हैं। ठीक है बेटा। थोड़ा सहारा हो जाए और तो के। मेरी बेटी, तू ना करया कर, ठीक सै बाबू? ठीक। बाबा, मेरे पापा ने ठीक कर दो, फिर आपके धोरे आऊंगा। पापा ने बोल्या, मैं ठीक हो जाऊंगा, जिब चालांगे। बाबा, आप सब कुछ हो, मेरी सुन लिया करो, आपकी मैं इतनी पूजा करूं। बाबा, मेरे पापा ने ठीक नहीं करोगे ना, मैं आपसे बात नहीं करूंगा, आपसे रूस जाऊंगा मैं। बाबा, मेरे दादे नू बोल्या कर, बाबा तो बालकां की सुणा करा, मेरी क्यां तै कोनी सुणते? बेटी, तेरे तै तो के चोरी है, अर तन्ने सारी बातां का बेरा। घर का जमा धोणा सा धुल गया, हैं? दो चार एक टूम तेरी भाभी पै थी, वे भी बेच कर ला दी। अरे के लकोवां बेटी तेरे तै, यो घर भी गहणे धर राख्या, वो करार भी भाज जाण लाग रह्या। अगला नू कहगा, चाहे तो घर खाली करो, नहीं पीसे दे। के करूं बेटी? अच्छा भला दुनिया सुथरी ढाल बसै है, अपने के इसी भी पटाकड़ा पड़ गया कि वो भाई बात ठीक है ना होकर दे रहा है। हाँ बेटी, इसका रोग लाया, इसतै अच्छा तो मैं मर जाऊं। मैं के आड़ै बगीचे लाऊंगी, मेरे बेटा ने, मेरी बहू ने देखे के लिया बेटी पहले। माँ, बात तो तेरी स्याणी है। भरी जवानी में तड़फण लाग रह्या। तन्ने वाए बात सही, तेरा तो क्यूकर हो जे, राम ने जी उसके गैल करनी है, हैं? नहीं बेटी। राम ने तो वा अच्छी लगे। माँ बाप में कसर कोनी रहंदी, जद बेटा बेटी खाट में घल जा है, फिर करां के? यो राम कर दे, वो सारी सहनी पड़ जा है, देख। या तो है माँ। हाँ। पर कोई बात ना, मालिक एक रास्ता बंद करे है तो सौ खोल ले, देखी जागी। अपने भी राम सोले दिन ल्यावैगा, नू कह्या करें, अपने कर्म तै नहीं डिगना चाहिए माणस ने। जै वो धर्म पे खड़्या है ने, तो चाहे कितना ही गलत होंदा उसके गैल, वो कसूर में ना आया कर। तन्ने बेरा तो है, आपां तो अपने धर्म पे हाँ, धर्म तो कदे डिगे नहीं डिगां। बेटी, पीसे लगाए हैं तो मांग के लगाए हैं, हाथ उधारे लेके लगाए हैं, दे द्यांगे अगल्यां के, पर आराम क्यों कोनी होण लाग रह्या? आराम होण आली तो बीमारी ए कोनी, दूर पड़ी दिखण लाग रही है, हैं? के था, अर के तै के हो गया? के बेरा बेटी, या बीमारी क्यां तै लागी है, हैं? तेरा ए भाई पाया के या बीमारी लागण नै, हैं? पर मैं तो मानू सोचूं, बड़ी सी बहू भले घरां की आ रही है। बेटी घणी ठीक सै। दे सारा दिन तो वाई बात है, बाहर तै कमा के भी आवे, हाँ। आके घर का भी धंधा फूके, इसका भी गेल गेल। और कदे भी माथा में सळ कोनी गेरदी, कदे भी गुस्सा में कोनी बोलदी। मैं तन्ने कहूँ बेटी, जमा ए नरम सुभाव की है या तो। अर देख, उम्र के हुई है, अर इब्बे तो पहला मालिक ने किक्के दुख दिखाई दिए। और आई, राम ने तगाजा भी करया, देख पोता भी दे दिया, हैं? और वो बाप खाट में घाल दिया। कोई बात ना माँ, के बेरा छोरे के राम कड़े सुन ले, हैं? कड़े तो बचाव होएगा। हाँ, छोरे की हमें सासू को दिन रात दिहाड़ी भरण में कोई कसर कोनी घाल रखी। ममता, तू तो आवे है, मिल के बिग जा है, म्हारे तो धोरे रहवे है। के करूँ माँ? हाँ? मैं डटण जुकर कोनी। छोरी मेरी भी स्याणी हो रही है, किसका भरोसा छोड़ के आऊँ मैं? तेरा तो मन्ने बेरा है बेटी, रोज तो फोन कर ले है, फिर भी भाज लीज का आ जे है, तन्ने मैं न्यू कोनी कहंदी, तू रहंदी तो कोनी। घणा ही बड़ा है माँ। हैं? बड़ा तो सै बेटी, फिर करां के, जोर कोन चाले। कोई बात ना। हाँ। मैं तो न्यू कहूँ परमात्मा, दिहाड़े कितने भर लिया, रुपये कितने ला दे, मेरे बेटे ने ठीक कर दे। हो जाएगा माँ, ना चिंता कर, इसे के काले चाब रखे हैं, सब ठीक होगा। अर तू न्यू कर, तू संभाल भाई ने, अर मैं उसके खातर दलिया दपड़िया बना द्यूँ, वो बेचारी आंदे स्कूल में तो फेर लग गई। बना दे तू, आज खाया ही कोनी सवेरे का उसने। तू संभाल ले, हैं? संभाल। देवो, ये कितनी अच्छी बात सै यार। इस बेड ने छोड़ भी दिया यार कोई, हाँ। भाई राहुल, के बताऊं यार, जी कोनी करता, के करूं? गात में के शांति हो जब तो के करूं यार। वाह बात नो सै। बता यार। तू अपना ना खुद हार रहा है अपना आप तै। अगर हिम्मत करे ना तो किम्मे दिक्कत कोनी होवे। भाई, के हिम्मत होती यार, सारी मतलब चिंता देख ना कितनी है। एक बार छोरा कान देखूं, एक बार माँ कान देखूं, फिर तेरी भाभी है, वा बेचारी कितना करे, ड्यूटी करे, हारी थकी आवै, इतने वे पीसे ल्याके मेरी दवाइयां में लाग जा, छोरा का भी खर्चा, घर खर्चा, भाई मांगणिये के भी देने। इसे ने तो गृहस्थी कहा करे। क्या बताऊं भाई, अगर सॉरी। आदमी के पीछे या चीज ना लागे ना, तो गृहस्थी किसने कहा फिर? इस बात का मन्ने ये बेरा है। अगर भाभी सवेरे 7 बजे जा लिकड़ के ने, दोपहरी बड़े है, अर वा ताई सै, वा देख ले, ताई ने कद्दे लावणी कोनी करी थी, भाई लावणी भी करी बेचारी ने। भाई, बेरा नहीं के कर्मां में लिख्या गया यार। कोई बात कोनी, सब किमे ठीक हो जाएगा। अर मेरी बात सुन, इस बेड ने है ना, छोड़ के ना मेरी गैली चाल लिया कर, तन्ने घुमा के ल्याया करूँगा पार्क कानी। अरे चाल तो पड़ूंगा, बोले हिम्मत तो ना पड़ती यार। अरे हिम्मत करेगा जब तो होगा बाबू, तू भी किसी बात करी जा है यार। हिम्मत, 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 इसका पीछे बैठा रहे हिम्मत का तू। खड़ा हो। और नू देख, अग तेरा छोटा छोरा भी सै। भाई देख देख के ये हालात हो रहे मेरे, तो के करूँ? ये बाहर की दुनिया देखेगा ना, जब जी करेगा कि इब या चीज चाल रही है, इब या चीज चाल रही है। आप आली ना ले दे पड़दी यार, बाहर किसका न देखा नहीं तो। तू तो सारी बात है ना उल्टी लेके पड़ा है, तेरा समझ में कोनी आवे। जब तन्ने गैली लेके चालूंगा ना, जब तेरा समझ में आओगी। चल चल तो भाई, ले तो नहीं मानता तो। माँ। अरे। हाँ माँ। तू कित ओड़ बिक गया था? बस माँ, वो राहुल आ गया था और वो ले गया था मन्ने, थोड़ी देर हांड फिर के आया हूँ माँ। अरे बेटा, ठीक करया। हाँ, तू तो घर तै लिकड़ा ही कोन था, उस राहुल में राम पड़ गया, तन्ने ले गया। बस माँ, तो क्यूकरे मेरा जी करे गया। हाँ। और माँ, यार दोस्त मिले मन्ने पुराने पुराने। पार्क में आ रहे होंगे। हाँ, और आज तो माँ थोड़ा हांड्या फिरया भी हूँ मैं, और जी सा लाग गया माँ मेरा। अरे बेटा, बाहर जाया तै मिले भी, बोले, बतलावे, मन तो खुश हो जे है, पर तू मानता तो कोनी। बस माँ, मेरी आत्मा सी कोन माना थी आज, बस वो राहुल के कहने ते फिर है नी, क्यूकर चल्या गया मैं तो। ना बेटा, मैं तो नू कहूँ, एक गेड़ा चाहे सवेरे मारया कर पार्क, लोवे तो है, अर चाहे सांझ के, अर कहो तो मन्ने ले चाल्या कर गेले, नी रितु ले जा कर सांझ के, सवेरे तो तेरे गेले जाने। मैं कोन छेड़ूं माँ, वा बेचारी दिन में ड्यूटी करे, फिर शाम ने छोरे का भी काम करावे, तन्ने भी सहारा लुआवे, हैं, बस वो आप ढीली सी रहे आजकल। तेरे काम तो कोनी नाटदी। तू उसने दोपहरी में न्यू कह देगा ना, मन्ने बाहर न जाना, तो जावेगी। नाटे तो कोई कोनी माँ, मन्ने बस मेरा ऊँ जी सा ही कोन करता। आज तो बस वो राहुल है मेरा ने, क्यूकर मेरा जी कर गया, वो ही ले गया धक्का था। ठीक करया, पैर भी खुल जा। हैं? हाँ, ले मानो तो सही। हाँ, ममता आ रही थी, वो ममता तेरे खातर दलिया सा बनावे थी। अच्छा, बेबे आ रही? हाँ। अरे मैं कहा, मन्ने कमरे में भी कोन देख्या, मन्ने लैटरिन में देख्या, मन्ने कहा, हाय, राहुल कड़ गया, तो उरन चौका दिख गया। मैं तो यूं लाग जी उरली रुक के मारने, राहुल कड़ गया। ना। राहुल के रे बेटा, मैं के कहने लाग जी, वो राहुल याद आ गया। ना माँ, आज तो मन नू आँख सी खुली मेरी, हाँ। नू लाग गया कि हाँ, हो सकूँ हूँ मैं ठीक। कोई नहीं, हो जाएगा ठीक है। हाँ। हौसला रखा कर। चल बेटा, ममता ने तेरे खातर खाण का बना दिया होगा, दलिया का खिचड़ी। हाँ। और खा के गोली आज माँ तू भी खा लिए, सारा दिन काम कर, दोनों खावांगे। चल। कोई बात ना भाई, हो जाएगा ठीक। क्यां तै इतनी चिंता कर रहा है? अर तू घर बार की टेंशन ना लेवे। तू नू सोचे है ना, तू एकल्ला ना, तू एकल्ला कोनी, बराबर में तेरा एक भाई और खड़्या है। कल्ला तो क्यां तै हूँ बेबे, तू के भाई तै कम सै? मन्ने बराबर खड़ा भाई ही दिखे। बस ना, तेरी भाभी की, इन बालकां की, माँ की थोड़ी मन्ने चिंता रही जाए। चिंता तो भाई तेरी साची है, मैं मानी तेरी बात ने, पर चिंता चिता होवे है। पहला तो तू बीमार और ऊपर ते तू टेंशन करी। देख, तेरी भाभी आगी। बैठ जा। बैठ के जाऊँ, बस लेट होने लाग रही हूँ, स्कूल जाया हूँ। अच्छा। और देख, सारा दिन भाजी फिरे बेचारी। भाई, इसने के दिखा है रे, हैं? आदमी बिना लुगाई का किमे जीणा ना होता, ठीक है? फूक फूक के कदम टेकणे पड़े हैं। आज तो तू पड़्या भी खाट में दिखै है, चौड़ी छाती करके लिकड़ जा बाहर नै कमाण नै, ठीक है? तड़के नै मालिक ना करे जे किमे बणगी, तो या तो कैद होगी ढूंढ में, हैं? अर कड़ तै करके खुआ देगी बाळकां नै? ठीक है वैसे ममता, और नै इसने तो नै एक ही बात समझा दो, जब देखो नै मैं ठीक कोनी हूँ, मैं मरूंगा, मैं ठीक कोनी हूँ, मैं मरूंगा। इतनी बार कह दिया, ये गंदी बातें जितनी दिमाग में ल्याओगे ना, उतना ही गंदा होवेगा। इब ताम ही समझा सको इसने किमे। समझाणा के है, नू कह्यो बावळा है, पर फेर भी घर का मर्द माणस है, चुगरदे की टेंशन होए जाया करे, कहे तै ना होया करती या। मैं सारी समझू हूँ, टेंशन सबने है, पर टेंशन लेण तै होवे के गा? होवे तो किमे कोनी स्याणी, पर तेरे कानी भी देखणा पड़े मन्ने, तू सारी हाण कितनी दुखी रह है। मैं कुछ दुखी कोनी, मैं दुखी जद होऊंगी जद तम टाइम पे दवाई नहीं लेओगे, टाइम पे डॉक्टर के नहीं जाओगे और टाइम पे किमे खाओगे नहीं। और ये सच्ची बताइयो, नाश्ता करया थामने? हाँ, नाश्ता कर लिया मन्ने, ममता आई थी, ममता ने। ये बहुत झूठ बोला है। ममता ने पूछ ले। तो दलिया। खुआ दिया के? हाँ। जब तक दीदी है ना, जब तक ठीक है, नहीं तो माँ ने तो ये जमा बावली बना दे है, मैं कोनी खांदा, मेरा जी कोनी करदा। कोई बात ना, इब मैं हूँ ना, मैं संभाल लूंगी। जा। ठीक है, मैं जल्दी आने की कोशिश करूंगी, हैं? ठीक है, तो ध्यान तै जाइए। हाँ, हाँ। देख, तन्ने तो बावला इसी बढ़िया लुगाई मिल रही है, ठीक है? नी इसे बखत पे ने अपने भी साथ छोड़ दे हैं, हैं? और इसने फिर भी देख कितनी चिंता है, चुगरदे की टेंशन राखे है या। परिवार कुणबा तो बेबे किसका है? मैं मानू हूँ भाई, तेरा दर्द सै, तू बीमार है, पर इसका आगे हंसू हंसू रहा कर। बाहर तै काम करके आवे, 5 मिनट चाहे अपनी धोरे बिठा के, चाहे हंस के दो बोल बोल दे, इसकी भी आत्मा सीळी हो जे। और तू सारी हाण नू मरू मरू करी जागा ना, इसका नुए टेंशन रही जागी। नहीं, ठीक सै बेबे। चौधरण, या थमने माड़ी सुणाई। माड़ी के चौधरी, मेरी तो दिन की तो भूख है, रात की नींद उड़ रही है, हैं? परसों का करार है, करूँ के? फिर के बात होगी? परसों तो आण दो, 3 दिन बाकी पड़े हैं परसों में। चौधरी, परसों भी हो, अगला जब गाल में भांडे बगाए देगा। नू फिर किस तरह कड़े जावांगे, कड़े बड़ांगे, हैं? ठीक ठाक माणस हो तो भी बिक जाओ किते, बीमार, जवान बहू, छोटा सा पोता, मैं कड़े ठाए फिरूंगी? कित्ते कोन ठाणा और कित्ते कोन जाणा, रपिये लेगा अक जान लेगा वो किसे की? ले तो पीसेगा चौधरी, फिर आवेंगे कित्ते? चौधरण, क्यों टेंशन लेवे है? पीसे का जुगाड़ मैं आप कर दूंगा। मन्ने के छाती धर के ले जाणा है, ना पीसे बनेंगे, एक किला बेच दूंगा। चौधरी, देख, इसे इसे रिश्तेदार कड़े पावे हैं आज की टेम में, हैं? कोई माड़ा सा भी सहारा कोन लगावे, और तू किल्ले बेचण लग की बात करे है। चौधरण, नू कहा रै, माणसां की माया हो है, किल्ले फेर बन जाएंगे, आदमी कित तै आ जाएंगे, नू बता। या तो बात तेरी स्याणी है चौधरी, वाही बात सै, हैं? मैं तन्ने कहूँ, परमात्मा मेरा बेटा ठीक कर दे, तेरे पीसे भी तार द्यांगे और बसदे रह जाएंगे, पर मन्ने या तो बात लागदी कोनी। मन्ने कोनी चाहिए, थम या बात ना कहो अक तार देंगे, तार देंगे, नू बता, थारा म्हारा के न्यारा है के? न्यारा तो कोनी, फिर भी अच्छा तो कोन लागदा ना, रिश्तेदारी में तो पीसे ले लेके ना, लाए जावां, फिर ना देवां तो फिर देखे। जो रुपये मांगे है ना, उसका नंबर दे दियो मेरे ते, मैं ऑनलाइन गेर दूंगा। चौधरी, नंबर लुंबरां का तो मन्ने बेरा कोनी, वो तो रितु ने बेरा। कोई बात कोनी, छोरी आ जाएगी शाम ने, उस पर ले लूंगा मैं। हाँ, वो आ जाएगी, ले मैं इतना रोटी सब्जी बना दूँ और ताम बाबू बेटी बतला लियो। ठीक सै। और चौधरण, एक बात और, ये मैं उड़े एकला पड़्या हूँ, मेरे चिंता रही जा आड़े की, मेरा ऐसा जी करे है अक मैं आड़े रह लूँ। वा तो देखे, थारी सलाह है चौधरी, ओड़े अर आड़े में किमे फर्क कोनी। अर जाओ तो रितु ने समझा के जाइयो। आधी हाण तो रोटी भी कोनी खांदी, हैं? भूखी मरदी बिक जे है स्कूल में उड़े पढ़ाण ने बालकां ने, अर ना घरां खांदी। कह दूं तो कह दे माँ खा ली, कुण सी इसमें भी बनगी तो मैं क्यां के लागूंगी चौधरी? बात तो ठीक कहवे है। हाँ। चिंता रहवे उसने, के नू बेरा है, के दिखे है, काल ने देव में की बनगी, तो क्या बाड़ूंगा छोरी ने मैं। पानी तो पी ल्यो ना, कह तो दिया। ये कोनी बचदा मैं। क्यों कोनी बचदा? क्यों इसी बात करन लाग रहे हो? जब तै कहूँ कि ना करो ना इसी बात। रितु, बेटी। करूँ बाबू मैं? चुप हो एक बार। तू मेरी बहादुर बेटी है। अरे एक बात बता, तन्ने इतने सालां में हिम्मत नहीं हारी, अर इब के कर रहे हो? बेटी, मन्ने इसा लागे है अक तू मेरी जामोड़ी कोनी। बाबू, क्यों जामोड़ी कोनी? तो तेरी तो छोरी, पर के करूं मैं, कितना करूं, कड़े जाऊं मैं बाबू? तो बेटी, मेरी जामोड़ी है ना, तो बात सुन ले कान खोल के। तेरी आंख्यां में पानी नहीं आना चाहिए बिल्कुल भी। देख ना माँ, कम से कम इसके कानी तो देख लियो ना, जो थारे कम ध्यान रखना चाहिए तो ना। ना हिम्मत आ रही ने, देख इसका क्या होगा। कितना विश्वास है इसने कि श्याम बाबा ने आपने ठीक कर देगा। खाटू श्याम जावांगे, पैदल यात्रा पे जावांगे। और तम इसी बात करने लग रहे हो। एक बार तो उसने याद करो, सुनेगा वो अपनी। कह रखा है। ना करे। वो डॉक्टर ने जवाब दे दिया, दवाई लेन की कहन लाग रहा, दवाई भी कोनी लेन लाग रहा। के करूं फिर? बेटी, सुन, तू इस घर की बहू कोनी, इस घर का बेटा है। सारी जिम्मेवारी तन्ने संभालनी है। और नू टूटेगी तो किस तरह काम करेगी फिर तू? बता दे ना, के कोनी करया मन्ने? तू भड़क ना ले, तेरा बाप जीवा है। मैं मेरे जमाई पे इतना रुपया लगा दूंगा, बढ़िया तै बढ़िया डॉक्टर होगा, जो बढ़िया मेडिकल होगा, उड़े ले जाऊंगा, ठीक करवाऊंगा बेटी, तू टेंशन ना ले। के कसर छोड़ी थी बाबू तन्ने? हर जगह दिखा दिया। बेटी, मन्ने मेरी बेटी के मांग में सिंदूर और मेरे बाल ना के जमाई मन्ने चाहिए, चाहिए। तो बाबू बता ना के करूं, कड़े जाऊं? तू चुप हो। किस देवता के आगे सर झुकाऊं? तू चुप हो पहले। और तू कवे था ना, खाटू श्याम मेरे पापा ने ठीक कर देंगे, कर दिया ठीक उसने? कोनी कोई भक्ति, कोनी कोई शक्ति, कोई भगवान कोनी माँ। तो कौन सा देवता है? किसने पूजा करती तू? बचपन ते मारती, मैं कृष्ण ने पूजू हूँ, हैं? माता रानी ने। और मेरे छोरे के भी तन्ने भक्ति लगवाई थी ने, खाटू श्याम, खाटू श्याम, खाटू श्याम। तो फिर क्या हो गया? सब कुछ ठीक हो जाएगा, हो जाएगा। के ठीक हो जाएगा, हैं? पहले मेरा बाप समान ससुर छीन लिया, कोई बात नहीं, हैं? तन्ने मारती रख्या बढ़िया तरीके से। कदे नू कोन देख्या कि घर में कोई आदमी कोनी, ससुरा कोनी। उसके बाद एक छोरा ही तो था ना तेरे धोरे, मेरे धोरे भी आदमी था। हैं? इब यो चल्या जाओगा, किस पे आस रखेगी? एप्पी पे। कल ने ना ध्यान रखिए माँ, ये देवी देवता है ना, इसने भी कोन छोड़ेंगे। चुप हो जा बेटी। नहीं, माँ, आज चुप हो जा। नहीं है। इस घर की जिम्मेवारी है। आज तो ने देखी जाओगी, के तो भगवान होगा ने, तो यो खड़्या होके और ठीक होवेगा। और नी तो ने ध्यान राखियो, जे इसका कुछ होया ने, जिंदा मैं भी कोनी रहूं, इसके गैल ही मरूंगी मैं भी। ए, चुप हो जा बेटी। देखिए, तेरा मुंह कानी देख भाई, चुप हो जा, चुप। कोई ने तो पाल लेगा इसने भी भगवान। के कसर होगी तो राख लेगा ने। कुछ भी कोनी हो देव के, कुछ भी कोनी हो, हिम्मत राख तू। बेटी, तू और मैं है ना, इतना किमे कोनी होण का, किमे कोनी हो। अरे हम बैठे ही बदर ऊपर। हिम्मत राख बेटी। तेरी माँ बैठी, मैं बैठा। रोवे ना तू, बस। दवाई का टाइम हो गया। सुनो, दवाई ले लो। देव, देव, सुनो, क्या हो गया? हैं? सुनो ना। माँ, बाबू, सुन तो जो, माँ। क्या हो गया? ये बोलण कोन लाग रे। देव। उठो रे। भाई रे, देव है। चौधरण। देव कोन रहा। बाबू, न्यू ना बोले, कुछ कोनी होया। ए, उठा ने। बेटी। ना, ना, दवाई का टाइम हो रहा है, देखियो, उठाओ ने, ममता, उठा ने तेरे भाई ने। रितु बावली ना होवे, किम्मे कोनी इसमें। नहीं। ठीक हूँ मैं। हट जा ने, देखियो किसी किसी बात करन लाग रहे थारे खातर। तू छोड़ के कोनी जा सको था हमने। हे मेरे मालिक, हे परमात्मा, जमा ए दया कोनी आई आपने। मेरी फूल सी बेटी ने मैं क्या खिलाऊंगा? ठीक है, मैं कह्या था ना, जे इनका कुछ हो गया तो मैं भी जिंदा कोनी रहूं। रितु, रितु, रितु बेटी। मैंने साथ में जाना है बाबू इसके। इसने मेरे गेल्यां वचन लिए थे, इसने मेरे ते क्यों कह्या था इसने, साथ जीवांगे, साथ मरांगे। किस तरह अकेला छोड़ के जा सका मेरे ते? खड़े हो जा ना। बेटी, तेरे के नहीं हो जाएगा। हे श्याम बाबा, मेरे पापा ने ठीक कर दे। मेरे पापा ने ठीक ना करोगे तो मेरी मम्मी मर जाएगी। जल्दी से ठीक कर दो मेरे पापा ने। बाबा, फिर मैं कित जाऊंगा? बेटा, आज तेरी खाटू श्याम भी कोनी सुणे, गया तेरा पापा छोड़ के तन्ने। ना मौसा, बच्चे में भगवान वास करया करे। के बेरा किते न किते इसकी सुन ले तो। अपनी तो किसे ने भी कोनी सुनी। के बन गई? वो देख दिया, वो भी कोनी सुनाया। मम्मी, श्याम बाबा, श्याम बाबा आगे, मम्मी पापा ने ठीक करेगा। मम्मी, श्याम बाबा। कोई कोनी बेटा। होया। कोई कोनी। मम्मी, होया श्याम बाबा। इब कोई बाबा कोनी। इब तो बस अब अपना कोई कोनी रह्या। बहम हो गया छोरा का। देव। क्या हो गया था रे? ममता, क्या हो गया? देव ठीक हो गया? क्या हो गया? तू क्यों रो बावली? क्या हो गया? ना, मैं किन्ने रोन लाग रहे हो? तो कम पानी रहा तेरे? ना, आपने एक बात बताऊं? देख ले। किस तरह का अगर भक्ति की शक्ति। क्या हो गया था? कुछ ना होया भाई, और सब ठीक है। सुनो, इस गर्मी की छुट्टियां नी, आपां तो ना काल ही खाटू श्याम चलांगे। हाँ, चलांगे। मैंने कही जीवन दान मिले अपन। हाँ। नया जीवन दान मिले। क्या हो गया? बेटा। जो होना था ना, वो तो होके चले आ गया। फिलहाल सब किमे ठीक से।